छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल निधि साहू ब्लॉग में आपके स्वागत है। आशा करत हूँ आप सब स्वस्थ हो और मस्त हो, और मैं भी स्वस्थ और मस्त हूँ। तो चलो मोर ब्लॉग में बने रहो। तो आज मैं कहीं आए हूँ, आप मन ला नया नया कुछ नज़र आत होही। तो मैं आए हूँ आज मनकटा गाँव, मनकटा गाँव। चल, और यहाँ बैठे हमर मौसी सास, बताही हमन काबर आए हवन, का कार्यक्रम में आए हन। मड़ई हन, मड़ई। कहाँ के वो? मनकटा के मड़ई हन। और यहाँ एती बर इखर मन के लीपा पोती चालू है, आप मन देख सकत हो। तो चलो ब्लॉग में बने रहो। अभी हमन जाने वाला हन मंडाई, वहाँ बाजा वाजा चालू हो चुके हैं। तो फिर तो हाँ, हाँ, बुलाबो ना जरूर, हमर ए मन ला बुलाबो भाई, हमर यूट्यूब फैमिली ला। तो आप मन भी आओ मनकटा मंडाई घूमे बर और ब्लॉग में बने रहो। वो नहीं आया। भैया, ए, आज नहीं सर। हमर मौसी हमर मौसा बर का मिठाई लेथे, बताओ। हाँ? हाँ, वो पेठा ना है, काली मिठाई है वो। बोला किसी पेठा। हाँ, अच्छा है। तो ब्लॉग में बने रहो। देखो पूरा भरा है, एकदम मस्त मंडाई है। कैसे लगत हे आरती? और पूजा, कैसे लगत हे बता? अच्छा लगत हे। ए मन ऊपर ना काले चूड़ी लेथे, मोला हाथ गोड़ पिरा जथे, बता दे। तो मड़ई घूमे बर आए संगवारी हो, तो हमन चूड़ी चाकी नहीं लेबो का? भाई जाते हैं? हाँ, हाँ। तो बहुत अच्छा भरा है ये मंडई में, पूरा मिठाई के दुकाने दुकान लगे हैं पूरा, देखो। तो संगवारी हो, देखो मैं घर आ चुके हूँ। मैं का का खरीदी करे हूँ मनकटा मंडाई से, मन ला दिखात हूँ। देखो एकदम सुंदर सुंदर कंगन आए रहिस हे संगवारी हो, मैं कंगन ले हूँ एकदम प्यारा प्यारा, दो तीन प्रकार के ले हूँ। मल्टी कलर वाला हरे इसमें, ये भी मल्टी कलर वाला दूसरा कंगन हरे है, एकर डिजाइन दूसरा हरे, बहुत सुंदर है, मस्त। और एक ये वाला ले हूँ, ये वाला कंगन देख सकते हो आप मन, एकदम प्यारा लगत हे संगवारी। ये वाला खरीदे हूँ। और अभी ये वाला ट्रेंड में चलत ना भाई, सब यही खरीदत हे, तो मैं भी एक ठन खरीद ले हूँ। मस्त बुगु बुगु लाइट जलथे, एकदम सुंदर दिखथे। वीडियो बनाए बर भी काम आ जाही, ऐसे करके एला खरीदे हूँ, अच्छा लगत ना। और संगवारी हो, मैं एक ठन कान के खरीदे हूँ छोटे से, ये जो मैं अभी एक ठन नेकलेस ऑर्डर करे रहे हूँ, उनमें थोड़ा सा ये वाला भी कान के वो अच्छा लगही ऐसे करके ना, ओमे हवे कान के, लेकिन एक ठन थोड़ा से वो बड़े वाला खरीदे हूँ, मोला अच्छा लगिस हे तो मैं खरीदे हूँ संगवारी हो। तो कुछ कुछ मिठाई खरीदे हन, रखिया पाक कोन कोन ला पसंद है संगवारी हो, कमेंट में बताहू। देखो रखिया पाक खरीदे हूँ, मिक्सचर खरीदे हूँ, और मिठाई, बहुत सारा मिठाई है भाई, ये मतलब हमर मौसी मामी मन दे हे, मिठाई मन हा मंडई सेती। तो छोटे मोटे से इसमें सब शॉपिंग करे रहे हन, मस्त बहुत मजा आइस हे मनकटा मड़ई में। हमर मौसी सास आए रहिस हे, हमर मामी सास मन, हमन सब झन खूब एंजॉय करे हन। मंडई में ज़्यादा भीड़ रहिस, ओकर वजह से अच्छा से वीडियो शूट नहीं कर पाए हूँ, तो जितना हवय उतने बना हूँ मैं हा। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, और मोर वीडियो अच्छा लगे तो लाइक सब्सक्राइब जरूर कर दो।